मउहा झोर बरोबर लागे मोला तोर मया हा वो, मउहा झोर बरोबर लागे मोला तोर मया हा रे। देखते रहो संगी हो बीबो सीजी स्टार म। आज हमन आप मन ला एक नया न्यूज लेके आवत हन, दरवा के इंटरव्यू। मैं देव ध्रुव, कैमरामैन संजय के साथ। त आवा, आप मन ला ले चलत हन दरवा के पास। दरवा के इंटरव्यू लेबो हमन हा, अउ दरवा मन हा आप मन ला बता देत हन, अलकरहा अलकरहा जगह म पड़े रहिथे पी पा के, ना अपन चिंता, ना डौकी लइका के चिंता। त आवा संगी हो, आवा, देखथन। ए कैमरा भैया, एती आबे, गड्ढा उड्ढा हे, इमन अलकरहा अलकरहा जगह म पीथे जी दरवा मन ह, भगवान की कसम, ही डहर आबे, देख देख के भैया। ए कैमरा भैया, ओती देखा, ओती ले, ओती देखा। देख तो, देख तो, कैसे पड़े हे, जूता ह लगे हे, एक ठा जूता एती हे, एक ठा एती हे। कैमरा वाला भैया, ही डहर आवा, पास म भैया, पास म। लगथे संगवारी हो, बड़ कोमा म हे, दू तीन पौवा हकरा हे, तैसे लगत हे। ए भैया! कौन कौन है बे? भाग जा यहाँ से। ए, बड़ नशा बहुत पी हे, भगवान कसम, बहुत कन पी हे, तैसे लगत हे। ए दरवा भैया। कहाँ करे? कौन कौन हो तुम? अरे, हमन इंटरव्यू वाला हन गा, छत्तीसगढ़िया बीबो स्टार में इंटरव्यू ले बर आएन आप मन के। बोला, इंटरव्यू इंटरव्यू नहीं देवाना है, भाग जाओ यहाँ से। भगवान कसम कहत हँव, एक पौवा मिलही तोला। का बोले भैया? ये ऐसे दरवा देख, दारू के नाम म ले साले इंटरव्यू दे बर तैयार हो गिस। बताओ भैया, का बोल पूछ रहे हैं, पूछ। अरे दारू मिलही, इंटरव्यू देबे त तोला। दारू में भैया, मैं कुछ भी पूछ, पूछ, मैं बता सकता हूँ। कैमरा भैया, कैमरा वाला एती, तीर म, तीर म, तीर म, आओ, तीर म, तीर म, तीर म। ये बहुत इंपॉर्टेंट है हर आदमी बर, आओ, आओ, तीर म। बोले को देबे भाई। अरे, इंटरव्यू के बाद ना तो लेके था दू, दू, दू। हाँ, ले जल्दी पूछ। हाँ, तीर, तीर, तीर म, तीर म, तीर म, तीर म। काहे ना नशा उतरती आगे भैया। पूछ ना भैया, का पूछना है का? जल्दी पूछ। आप मन तैयार हो? हाँ, एकदम बिल्कुल फ्री हूँ। ये होश में है कि नहीं, तेला पहले मैं पता कर लूँ। ये काय भैया, ये काय जानत हस? हाँ, ये मुर्रा पैकेट है। अउ ये हा? ये गठिया पैकेट ताय है। अउ एला जानत हस एला? हाँ। हाँ? ये ह तो मोर जान है गा। जान डरे। हाँ, हाँ, इसनो तबीयत खराब रही ना, बोलो खून का बोतल मत देवा, एकरे बोतल दे, तुरंत मोर शरीर दौड़ धूप चालू कर दी। जान डरे भैया। आप मन जानत हो भैया, ये सब जिनिस ला, ये गठिया, ये मुरमुरे, कुरकुरे, ये डिस्पोजल, ये दारू, ये त आप मन बताओ, ये मोर जान ए कहिथव ते काय जान ए, काय कहानी भाई दारू आप मन बर? एकर भैया? हाँ, खाली के। एकर बहुत अनोखा कहानी है भैया, एकर। अनोखा है? हाँ। काय, एक पैक मारथे ना आदमी हा। हाँ, हाँ, हाँ। भारी कोयल कस मीठ मीठ गोठियाल लेथे भाई। जान डरे। अउ दूसरा मा? अउ दूसरा पैक मारथे ना, वह शेर कस गुर्राल धर लेथे। शेर का? हाँ। अउ भैया? तीसरा कहूँ चढ़ जाथे ना। हाँ, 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 हाँ। वो कुकुर माकर बधिया मन कस एती ओती पड़े रहिथे भैया। जैसे कि अभी तुमन पड़े रहे हो, नहीं? का करबे? अब देखत हव संगी हो, ऐसे ऐसे हालत रहिथे, एक ठा म कोयली कस, दू ठा म बघवा कस, अउ तीन ठन म सुअर कस पड़े रहिथे। त आप मन देखते रहो, अउ आगे इंटरव्यू चलते छे, अउ चलते रही आप मन के साथ। ले ना भैया, तेहा कहे रहेस तेला दे दे गा। देखत हस, भारी इंटरव्यू देन भैया, इंटरव्यू। ले ना भैया, ओकर बाद अभी बाकी इंटरव्यू होही ना, एक पौवा मारे के बाद। अरे इंटरव्यू दे के बाद मैं तोला नहीं पियाहूँ त छी कहिबे ते मोला। का बोलूं भैया, पूछ। आप मन दारू ला छोड़ना चाहत हो कि नहीं छोड़ना चाहत हो? मैं तो दारू ला कब के छोड़ दे हूँ भैया, लेकिन दारुए ह मोला नहीं छेड़त त मैं का करंव बता। हैं? दारू ह नहीं भैया, तुमन ह दारू नहीं छोड़त हो तेकर से थोड़े। नहीं भैया, मैं तो दारू कब के छोड़ दे हूँ, लेकिन का है, दारुए ह मोला नहीं छोड़त त कैसे करंव? तुम दारू भट्ठी ल बंद करवा दो भैया, हम पीना बंद कर देबो गा। वो तो तुम्हार ऊपर है जी, तुमन ह दारू नहीं पूरा दारू भट्ठी तो ऑटोमेटिक बंद हो जी। हमन थोड़ा मेहनती किस्म के आदमी हन भैया। हाँ, हाँ, हाँ। आहे हमाली करने वाला आदमी। अब आथन का काम बुता करके, देखबे त फेर चुहुक लग जत मन के। अब छोड़े नहीं सकन भैया ओला। कैमरामैन भैया, आवाज बढ़िया आवत गा माइक के तुहर? आवत है, आवत हो तो वो कुछ नहीं बोला हा। जैसे बिहार में बंद हो गए ना भैया, हाँ, हाँ। तैसे तुमन बंद करा दो, हम पीना हे छोड़ देबो। त आप मन चाहत हव सीधा दारू भट्टी बंद हो जाए कहिके? हाँ भैया, दारू भट्टी बंद हो जाए, हम पीना हे छोड़ देबो। जय जोहार संगवारी मन ला। बिल्कुल ये सही बात कहत हे कि दारू वास्तव में बंद होही त कतका परिवार खुश अउ खुश रही, अउ हमन अपन तीज तिहार ला बड़ धूमधाम से मनाबो। यही हमर मन के ओर से एक सूचना रहिस हे। बस आज के लिए इतना ही संगवारी हो, फिर मिलबो अगले वीडियो में। अउ बिल्कुल ध्यान दव, समझव, परखव। हम चाहते हैं कि छत्तीसगढ़ में पूर्ण रूप से शराब बंद हो और बेटी बचाओ, बेटी बचाओ कहते हैं, लेकिन इससे शराब से कई दुर्घटनाएं हो रही हैं, कई बहनों का सिंदूर उजड़ रहा है, बेटियों का बलात्कार हो रहा है, तो शराब बंद होना चाहिए। हाँ, तो अब चलन भी हमन ह। कैसे चल देहू भैया? का बोले हो तुमन? अरे यार, वो का दारू बोले हो? इंटरव्यू देवाहा के, पौवा पिलवाहा के हे इतना। अरे हमन ह तो दारू में थोड़ी के निपोर रहेल का। मोला चाहिए, मतलब चाहिए। अब तुमन तो अभी से बन के बड़े हे बनत रहो, साधु संत बनत रहो। नहीं, नहीं, मोला चाहिए, मतलब चाहिए भैया, मोला चाहिए, मतलब चाहिए। बचेंव रे ददा, साले ला। भारी विचित्र भाई, जतना पिया नहीं ओतना नुकसान करथे साले मन ह। माँ कसम। साले मन ह भाग गे। एक पौवा देहा कहे रिहिस, साले मन भाग गे।